सर, आपकी गर्लफ्रेंड की कार एक्सीडेंट में मौत हो गई है। कहानी, हम सब अपनी अपनी एक कहानी जीते हैं। ये कहानी है ऐसी एक अधूरी कहानी की। DJ Miro. तुमसे प्यार करके दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके নাও অরিজিনাল উঠছে মনে বিয়ার গেলা না ঘুমাই না খাই কোন দিন জানি তোরাই দিয়ায় আমার বাপ মায় বুঝাইলে বুঝে না আমি করি কি উপায়। ডিমন চেঞ্জে মামা देखा तूने जाना चला देखा है पहली बार साजन के लाखों में प्यार আমি আপনারে পছন্দ করি আপনি করে আমার পছন্দ না আমরা পছন্দ করেন তেলে কথা কইলেন না আই তো আমরা বলে ভালোবাসা করবেন ইয়া কি ভালোবাসা তো তোমার আসমস্কারি ভালোবাসা তো গাছের গুড়া তো সাইডে দিয়ে দিলাম। तुझे देखा तो ये जाना सना क्या तेरे लिए ही कुआरे हैं हम लाइन कोई बेरी मारे थे हम तब हुए ना हमारे सना अरे जाना लड़की थी दीवानी सी, जब भी मिलती थी मुझसे पूछा करती थी प्यार कैसे होता है, और मैं सिर्फ यही कह पाता था जब से तुझे देखा दिल को कहीं आराम नहीं मेरे होठों पे तेरे सिवा कोई नाम नहीं। A to the MIT on the show, A to the RYA on the mic. Yeah, I miss you too. आजा आजा अब कैसा शर्माना धीरे धीरे से दिल को चुराना। দামি দামি মেকআপ মাইকা ফর্সা হইল আর বিয়ের পরে বাচ্চা কালো হলে বাপের মতো হয়েছে, বাপের রং পাইছে। ওরে বাবা! सुन्तला पाकेर मलाई भयो भोट भन्न मेरी माया तिमीलाई कति चाहिन्छ न तिमी हिँड्ने पिच गरिदिन्छु र तिमी हिँड्ने पिच गरिदिन्छु তুলা মাত্রা 10টা নিনগুলো সব তিলাপি
বউ মরিলে সিন্নি দিমুরে কিনারে মন দিলাবি ওই আমি বউ মরিলে সিন্নি দিমুরে কিনারে মন দিলাবি। আপনাকে আজকে অনেক সুন্দর লাগছে। থ্যাঙ্কস। শুধু থ্যাঙ্কস? না চল কাজী অফিসে বিয়ে করবো তোকে। আমি